जोहार संगवारी हो, स्वागत है अपन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, अपन सोचते हो दीदी इतना सज धज के वो भी अभी व्लॉगिंग करत है, तो मैं बता देत हूँ कि मैं दोपहर के अभी लगभग करत हूँ 3 बजे। सोचो, गर्मी के दिन में 3 बजे इतना दोपहर में व्लॉगिंग करत हूँ। काबर करत हूँ बता, अभी हमन आहन छत में आहन वीडियो बनाए बर, कार कि मोला उतना समय फिर टाइम नहीं मिल पाए, तो फिर अभी आहूँ और साथ में यहू ल धर के आहूँ। यहू ल सोन नी दो, मैं चैन नी दो, मतलब चल मोर सन व्लॉगिंग में आबे, मतलब कि रील्स वील्स मोर साथ में बनाबे। आज एकर बारे में कुछ पता भी चले है। खत्म। हाँ? हाँ, तो यहू ल ना अभी एला पता नहीं है। का पता चले है भाई? हाँ। दिल थाम के बैठो पति देव, पता चल कुछ जाएगा। गड़बड़ सड़बड़ तो नहीं ना? आप मन ला पता चल रही है, एकर राज के बाद ना आज आप मन के सामने में खोलूँ। सच सच बताते हैं। एकरे से पूछबो सच का है और झूठ का है तेला। मैं सुबह से ना मैं कुछ देखे हूँ। बस कर भाई। तो पूछबो एकरे से कि का है। हाँ। लगा थे मोबाइल वोबाइल ला देख रहे हैं। तो वीडियो में बने रहू संगवारी हो, लगातार कंटिन्यू। और एकर बारे में का पूछूँ ना, एकरे से पूछूँ, है ना, तेला का पूछने वाला है, तेला आप मन ला वीडियो में बने रहू, पता चल जाही। तो चलो फिर, थोड़ा धूप हो गया, छत ऊपर में भी आहूँ, पैर मन जलत है एकदम चटाचट, भोमरा जरत है। तो फिर रील्स वील्स बना लेथों, ओकर बाद में फिर मिलथों। और ब्लैक साड़ी में कैसे लगत हूँ? ठीक है ठाक देखत है। शाबाश बेटा। तो संगवारी हो, फाइनली खाना पीना हो चुके है और रात के अभी बजत है, ये देखो उल्टा दिखत होही, पर 10:30 बज चुके है और फाइनली एला अभी मिले है टाइम। देखो महाशय अभी आ है। तो संगवारी हो, ये कुछ पूछने वाला रहिस हे, मैं एकरे कारण के लिए ना रुके हुए मैं, वरना सो जा रही तो मैं। चल बेटा बताते का बोलने वाला रहे, थोड़ा बता। रुको जरा। रहा ले मोर स्टिक ले धर के आन, जब मोर हाथ पिरा जही, नहीं तो मोल धरत ले, ठीक है। बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। आज एक मजा बताओ। आज पूछबो तोर से तोर जुड़ी जुड़ी कहानी। कैसे जी धक धक करत का, कुछ पुराना कहानी होई, सोच ले रहा, मोर पूछे से पहले ही बता दे रहा। मोला का पता, ते का पूछना, मोला का पता। चल ठीक है, पूछबो भैया, बने रहो संगवारी हो, एकदम लगातार बने रहो बिना स्किप करे, तभे का राज के बात पता चली आज। किसे जी? का राज के बात? मोर तो चलो राज के बात, मैं कुछ सस्पेंस रखबे नहीं करे। हाँ, ले ना, ले ना, दिख जथे अभी। अरे कहना क्या चाहते हो? तो संगवारी हो, फाइनली एकर से गोठियाए के लिए मैं आ चुका हूँ। एकर कुछ देखे ना, तो आज पूछूँ एकरे से। अब मैं उतना समय तैयार वार हो रहा हूँ का देख रहे भाई? प्यारी समझ गई। पता चली गुड्डू राज के बात। ले बता, संगवारी मन के सामने बताते राज के बात। का दूध के दूध, पानी के पानी, अभी पता लग जी। गो। बड़ भारी। पक्का? पक्का छुपाए नहीं है? अरे मैं का छुपाऊं भैया? हाँ। तो मैं अभी नॉर्मल लुक में हूँ, मतलब घर में उतना समय बस तैयारी हो रही हूँ, ओकर बाद जैसे मैं छुई पोत लेथे। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। जाना थो ना अपन। नहीं पोतो संजय, ए देख लो संगवारी, सामने मोर फेस ले देखो, पोछा तो कुछ नहीं निकला थी, पूरा वैसने है। ले निकाल के ये दिखा। देखो पूरा व्हाइट व्हाइट। देख लो, देख लो कितना व्हाइट निकला तेरा। हाँ ना, नॉर्मल है, इसने इतनी पन गोरी हूँ, गोरी भी नहीं ना काली भी नहीं पता, बोला आप मन बताओ कमेंट करके। तो क्वेश्चन आंसर सीरीज एक शुरू किया जाए। सुंदर है मोबाइल, किसी का नजर मत लगे। कैसे? ऐसे भी लगाओ लगी तो ऐसा। ये है दे। तो पूछो। नहीं, मुहूर्त निकाले लगी महाराज से। अच्छा ये बता, मैं अभी तक नहीं पूछे रहे हूँ तोर से, तोर स्कूल लाइफ में कोनो गर्लफ्रेंड रही धन नहीं रही? चल अभी पूछे बर, अभी रात को यही 10 बजे मुहूर्त निकले से। काली मोर टाइम नहीं मिला रही। इतना दिन हो गए, 3 साल होवत मसत रहत, एको बार नहीं पूछे है। अभी नहीं, आज मोला कैमरा चालू करके मोर से ये है, वाह बेटा, लाइव। लाइव पूछना चाहिए। मोला ख्याल है, इसने में है ना, स्टोरी देखत रहे सुबह कन। हाँ। तो ओकर हस्बैंड, ओकर वाइफ को पूछते, तो महू सोचे, महू पूछना चाहिए, महू नहीं पूछे हूँ आज तक की के। एकरे कारण और यही तो थोड़ी बता दूँ मैं, कैसे संगवारी बताओ। बता, मैं नहीं जाना चाहती। रात गई, बात गई, छोड़ो, हटाओ। कैसे संगवारी हो, पता चलना चाहिए कि नहीं, एकर गर्लफ्रेंड है या नहीं। तो संगवारी हो, स्कूल लाइफ में तो भाई सबके रहिथे, जानत हो आप मन, बहुत सारा रहिसे, एक ठो भी नहीं। हैं? हाँ, वही में से एक झन ये हरे। मतलब मैं काबर झुंड में से एक झन बइला में हर, मतलब वही झुंड में से एक झन प्राणी में हरों वाले हरे। अब ये चौथा नंबर या पांचवा नंबर के हरे, मोला अभी वो समय का तो याद नहीं है। मतलब ते हाँ, बहुत झन वैसे करे रही बस। बहुत तो भाई, सेटिंग हो जाई तो मैं का कर सकता हूँ, बता तो। सेटिंग ते करे रहे हो, समझे, सब होई सोई। अरे मैं हीच करहूँ, लेकिन हो जाथे त हमन का करबो? अच्छा, ऐसे कैसे हो? चल बता, नाम बता, मैं गिनन जात, नाम बतावे नहीं बतावस। ओ भाई, मारो मुझे, मारो। अरे यार, नाम ल जान के भी का कर रहे थे? अच्छा, सुन, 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 कते जगह रहिथे तेला मोला बताना, मैं जाऊँ। मैं का बताऊँ, मैं नहीं बताने वाला। कैसने दिखथे तेला बताना जी, मैं देखूँ। तोर चॉइस ला देखूँ, तोर चॉइस ला। अब मोला अब फोटो दिखा दो। ते तो हरस अइसे मत बोलबे, मोर छोड़, अउ तोर चॉइस कैसे, कैसे संगवारी हो, कैसे कैसे चॉइस, कैसे, वो आप मन भी जानना चाहत हो ना? बस अरे से तोर से खूबसूरत। अच्छा, तो मोला का बोलना हटता? काबर कि ते मोटी हरस। तो मोर से खूबसूरत रहिथे तो मोटी ल का ला, पतली ला तेस। नहीं, मोटी ते सबसे ज्यादा खूबसूरत है, सबसे बेस्ट वाइफ हो सकता है। गजब बेइज्जती है। ओमन तो सब टाइम पास रहिसे। रात गई, बात गई। स्कूल लाइफ में तो सब फ्रेंड फॉलोअर्स चलत रहिथे, संगवारी हो अपन जानत हो, वही प्रकार से हरे। पर संगवारी हो, मैं सोचे नहीं रहे हूँ कि एकर मोर सिवा भी वो हो सकथे, काबर कि बोले रहिस ना, बचपन से तो प्यार करथे। गर्लफ्रेंड नहीं संगवारी हो, अब मैं गर्लफ्रेंड, मतलब गर्लफ्रेंड भी बोल सकत हो। अब भाई साथ में दोस्त जैसे रहे हम, एक साथ लंच करन और घूमन फिरन, बात करन। अरे यार, स्कूल में घूमन फिरन यार, वो बरामदा हरे ना, मतलब कि वो बरामदा नहीं कहे, बरामदा कहते। हाँ, बरामदा जो भी। बरामदा, वारे बरामदा। तो हमन एक साथ घूम लेवन, टिफिन इफिन कर लेवन, है ना, एक बेंच में बैठ जावन। मैं तो नहीं जाना था, मोला बुला रहे हाँ, तो मैं तो संगवारी हो लव स्टोरी में बताहूँ कि ना, ये ना ऐसे मोर स्कूल में ऐसे, अब मैं वो वाले स्कूल से निकल गया। और काबर, सोचो आप मन, सोच के बताओ काबर निकले रहे। काबर ते डरात रहे ना, पीछू में अउ सेटिंग हे ते मन निकल ये मोटी हा मोर साथ स्कूल में पढ़े बर आए रहिस जरूर, और एडमिशन मिलिस हे, है ना। और मेला मैं देखे भी हूँ वही एडमिशन वाले दिन में, और जस्ट मैं देखे, मैं समझ गया मोटी हा आ गई स्कूल में, मतलब मोरे साथ पढ़े बर। मोर पत्ता हा अब नहीं डोले करके जान डले रहिस। अरे हाँ, ये तो पूरा का बता, मैं तुरंत से टीसी लेके दूसरा स्कूल में चले गया मैं। बहुत हरामी है। अच्छा ये बताओ, कोनो ने पिक्चर विक्चर दिखाए बर लगे धन नहीं लगे सतना धन जब बोला था उसका? पिक्चर देखा बर? और काकरो फोन में बैलेंस लेन डला धन नहीं डला। अब नहीं भाई, तो मैं आज तक ना मैं पिक्चर विक्चर देखे बर सिर्फ झूठ मत बोल, सही सही बता। हाँ, सही बता तो मैं सिर्फ तोर साथ बस गे रहे हूँ, है ना? और मोर ले छोड़ ना भाई, मैं तो स्कूल लाइफ ला पूछत हूँ, अभी तो मैरिड लाइफ में हंसते हैं। तो मेरे स्कूल लाइफ के बारे में। मैरिड लाइफ तो मैं कोई झन ला नहीं ले गया हूँ, सही बता तो। पक्का वादा कर तो। सही में नहीं रहे। अगर करो फोन में बैलेंस। बैलेंस में कभी डलावे ना, 1 रुपया 1 रत्ती खर्चा नहीं करे हूँ कभी कोई लड़की के पीछे में। हाँ, सबसे और कंजूस उल्टा, बॉयफ्रेंड रही। और उल्टा में हाँ, मोर मोबाइल में ओमन हा डलवा अरे है। कैसे रे, एकदम। तो भाई कौन डलवाई पैसा, वो भी एक झन रहतीस तो एक झन में चल। अब मोर टाइम पास रहिस हे, बोला मैं का करतो, का मैं करना है तो कर बात, वरना मत कर, इसे टाइप के सिस्टम चले मोर लिए, मोर साथ में। तो मैं काकरो में मोबाइल में बैलेंस डाले वाले काम नहीं करे हूँ, और कभी कभार जरूरत पड़े तो मोरे में डला दे मन। ऐसने कंजूस बॉयफ्रेंड होना भी नहीं चाहिए। ऐसे मोर में नहीं डला है, मोर में एक आध घाव डला है। यही बार रिचार्ज नहीं डला है, यही डला है, का कहते जी? तो मैं कब डलाऊं मैं? मैसेज पर डला है, मैसेज पे 20 रुपए वाले, वो 20 रुपए वाले बस, एक आधे दो घाव। ऐसे यहू एक आध बार बहाना मारे, मोर में बैलेंस नहीं है, ऐसे करके। तो भाई नहीं है तो नहीं। तो मत डला, मैं बोले मत कर, नहीं तो बात करना भी जरूरी बोले। अरे बाप रे, मैं तो समझ गया नहीं डलाना है करके। अच्छा, मोर मजबूरी रहे ना, मैं जा नहीं सकत रहे, तेकर कारण रही से। कहाँ नहीं जाना है? रोड नहीं जा सकत। आजकल घर फोन में डायरेक्ट रिचार्ज हो जाता है संगवारी अपन। और कहीं गार्डन सार्डन बाकी मन सन में? गार्डन तो एक बार बस गए हूँ। कागर से? नाम बताऊँ मैं तोला? एकदम हरामी, बताना जी, अब बता, अब का हो? अब बिबिल में तो ये कैसे बोलूँ संगवारी हो कि मोर गर्लफ्रेंड रहिस हे, ये नाम रहिस हे। अबे पूछा था तो मैं सही सही तोला बता, एकदम अंदर तो डीप में जाके का बात है भैया? कहाँ पर डीप में नहीं जाऊँ? डीप में जाए ल पड़थे। जैसे संगवारी बीवी हर हो तो जरूर डीप में जाए ल पड़थे। हाँ, तो नहीं बताऊँ जा। काबर नहीं बताए? नहीं बताऊँ। ए दे, सुन ले रहो संगवारी हो, नहीं बताऊँ करके बोला है। अगर पोल पट्टी अच्छा सुन ले रहो आप मन ह। हाँ ना। ए भगवान। आज तो मोटी बहुत खतरनाक खतरनाक सवाल पूछत हे। तो संगवारी हो, फाइनली एकर राज के बात पता चल गे हवय कि सही में एकर गर्लफ्रेंड रहिस हे। ये बता ते ऐसने क्वेश्चन काबर करेस ते मोर से? अब बतावत हूँ। बता। काबर कि संगवारी हो, मैं ह ना यूट्यूब में सुबह देखत रहे हूँ, अच्छा। स्टेटस रहिस हे यूट्यूब में। तो मतलब वो ह ऐसे स्टेटस रहिस हे, अपन कॉमेडी वाला रहिस हे, तो ओमा पूछत रहिस हे ओकर वाइफ ह, अचानक से ओकर पति आथे मॉर्निंग में और पूछथे कि आपकी कोई जीएफ थी शादी से पहले? सुबह सुबह मूड खराब कर दिस बेचारा के, मतलब। ए, मोर रात को मूड खराब करत हे, वो बेचारा सुबह सुबह कर दे रिस, मतलब, चल आगे बोल। तो भी ना, मैं सोची, हाँ, इतना दिन ले मोर दिमाग में काबर नहीं, मैं काबर नहीं पूछे वाला आज तक ले कि तोरो रहिस का। हाँ, लेकिन पुट डरस, लेकिन झगड़ा मत करबे कर ले। अभी बाकी है, कैमरा के सामने है रे, कैमरा के बाद भी बाकी ही लड़ी है। अभी नाम गौल पूछूं मैं, कैमरा के सामने का है, नाम गौल नहीं ले सकन ना, लड़की मन हरे, अपन अपन ससुराल के बेचारी मन ला भेज दी वापसी, है ना? तो का नाम तो लेना सही नहीं है, पर मैं पूछूं जरूर। सीता गीता जो भी रेखा डेखा नाम होही तेला, कैसे एक आठ निकलिस का नाम? उसने भगवान वाले नामे वाले में पटाबे नहीं करे। अरे, शिवानी विवानी होही, मतलब शिवानी रानी ऐसे टाइप से होही है। चल, जो भी रहा है, चल बता संगवारी, मतलब जो है तन बता। तो संगवारी हो, बस मैं एकर से यही जानना चाहत रहे हूँ कि एकर जीएफ है या नहीं, पर फाइनली अउ पूछी देत हूँ, सही में नहीं है? फ्रेंड रहिस यार, जीएफ बोलबे, अब बोला, जीएफ बोली या फ्रेंड बोले, तो मतलब फाइनली एकर मतलब कि जीएफ वीएफ नहीं रहिस हे बोलत हे, मतलब कि ऐसी फ्रेंडली टाइप में, जैसे कि फ्रेंड टाइप में रहता ना स्कूल फ्रेंड में, हाँ। वैसी टाइप से रहिस हे, है ना। जीएफ तो सिर्फ वही बनइस हे पहला, कैसे भी जे बनइस तेकर सन निभाइस। और एकर रूल ला आप मन ला बाने बताहूँ, एकर जब ना फर्स्ट टाइम बात करिस ना, तब मोर से का क्वेश्चन करे रिस ना, एला बहुत ज्यादा इंटरेस्टिंग है एकदम। एला ना आप मन ला बताहूँ मैं हा, और आप मन हा एक बार ना सोचू, सही बात बोलिस हे और हंसू भी आप मन हा। ओला ना, ओला बहुत कम लड़की पूछथे। और ऐसे टाइप के क्वेश्चन करे रिस मोर से, बात करहूँ तब्बे करहूँ, ऐसे वाले बात। नहीं तो कट। नहीं कर। वही दिन एंड हो जातिस, मोटी मोर साथ में बैठे ना, ते नहीं रहतिस। खाली पी दूसरा तो वो वाले क्वेश्चन आप मन ला बाद में बताहूँ, जब भी मौका मिल जाई तो बता दूँ आप मन ला, हाँ। है ना? तो संगवारी हो, बस आज के व्लॉग वीडियो ला ना बस ऐसने बना रहे हूँ, छोटे से बना रहे हूँ, काबर कि बस एकर से मैं जानकारी लेना चाहत रहे हूँ। और टांग खींचे बर बना रहिस हे और कुछ नहीं। बस मैं जानकारी लेना चाहत रहे हूँ, वो भी आप मन के सामने में ही कि वाकई में रहिस हे कि नहीं रहिस हे करके महूँ जाने की इच्छा थी, तो महूँ सोचे हूँ कि मोर संगवारी मन के साथ में ही एकर असली ला जान सकन करके, पर आप मन के सामने में महूँ ला पता चल गया और आप मन ला भी पता चल गया कि ऐसे कुछ नहीं है, रहे तो मैं ही रहे हूँ। और पहली जो रहिस हे हवय वो मन हा तो स्कूल लाइफ में फ्रेंड होथे, चाहे लड़की हो चाहे लड़का हो, सबके फ्रेंड रहथे। सबके फ्रेंड रहथे। हाँ, तो फ्रेंड रहिस हे। हाँ, हमन के ग्रुप रहिस हे, तेमा चार झन लड़की और चार झन लड़का भी रहिस हे, है ना? हाँ, पर कंजूस रहिस, तो रिचार्ज नहीं करात रहिस हे। नहीं भाई, मोर जगह पैसा ले दे, मोर पैसा रहबे नहीं करिस मोर जेब में, और दूसरा बात में पैसा रही भी ना, तो मैं नहीं डाला। भाई, बात करना है तो करो, वरना मत करो। हाँ, सीधी बात। कंजूस है ना, कंजूस। हाँ। तो आज के व्लॉग वीडियो ला बस इतने दूर तक रखत हूँ। वीडियो पसंद आ गए तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर। शेयर जरूर करहू और लाइक कमेंट करे बर झन भुलाहू कि का है, कैसे है वीडियो में, कैसे लगिस हे। और कमेंट हमर मन के करे करो, चाहे सही लगे चाहे गलत लगे, है ना? और कुछ भी भूल गलती क्षमा कर दो भैया, कुछ भी गलत बोला होही त, है ना? काबर कि हमन हा खुला किताब हरन, एकदम खुले खुले बोलथन, त कई झन ला पसंद आथे, कई झन ला नहीं आवे, त फिर आप मन हा ये गलत बोले हो करके बोल सकत हो, है ना? और जो रहिस हे, ओला मोर मन में रहिस हे, डाउट रहिस हे, ओला एकर से पूछो, ओला आपके पास में शेयर और जो मोर साथ रियल रहिस हे, ओला मैं शेयर कर दूं आपके पास, है ना? अब मोर का गलती, मोर से बीते हुए बात हरे, मैं बता दूं, शेयर कर दूं, आप मन संगवारी हरो, मोर दोस्त हरो, फ्रेंड हरो, भाई बहन हरो, है ना? सब चीज आपे मन हरो, तो शेयर कर देन भाई। तो भूल गलती क्षमा कर दो और विदा दो हमन ला जल्दी से। हाँ। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।